बोगराए रहे हों, तेन में दूसर मन लगा डरिस। तोला का जरूरत रहिस मोर जगह में रखे के? चुनाव मार के गे रहेंव, सरपंच ला बताए रहेंव, ये जगह में बैठहूं अइसे कहिके। देख ले, ये बेईमान आके बैठ गे तेन ला। कोई बात नहीं, नानमुन जगह के जरूरत हे। तुमन कहाथो, ये आदमी कोन ए, कुर्सी धर के आए हे, का बात? पर्रा वर्रा, पर्रा नो हे, अकोली के मड़ई होइस हे ना, त हमर यहाँ बाई का कथे, ठेलहा बैठे हस गा, जा ना, अकोली में लगा लेबे, अइसे दुकान अइसे किहिस। मैं आ गेंव, हमर यहाँ बाई ह, ए दे नड्डा, जलेबी, मिक्सचर घला व्यवस्था करे अउ बना के भेज दे, बासी ल धर के आही, जब तक मैं ह एक कोंटा म निपटाथों। अइसे। अरे, ए ले, आओ, माई पिल्ला आओ, अउ ओरी पुआरी खाओ। नड्डा लो, लइका मन के हे, 1 रुपया में एक नड्डा। आओ, आ जाओ भैया हो, हमू लगाए हन तुंहर गांव में मड़ई मेला हे कि का परे हन भैया, कम से कम बोहनी बट्टा तो करो। सुन ना गा, लइका मन के एक नड्डा। हाँ। त सियान मन के के रुपया लगाएस गा? सियान मन बर 10 रुपया। अच्छा। हाँ। 10 रुपया एक ठन नड्डा? हाँ, सियान मन बर। त जादा रेट नहीं लगत हे गा? नहीं, नहीं, ले वो सियान के हिसाब से ठीक हे ना जी। अच्छा। लइका मन कम पैसा रखे रथे। हाँ। हाँ, ते बेच यार, ते वो तोर मछरी बेचते हैं, मोर डहन ते नियत मत खराब कर, लेना हे त ले। सुन ना, तबला वाला 1 रुपया धरे हे। तबला वाला 1 रुपया कहीं, 1 रुपया में कहीं, लइका मन बर 1 रुपया। गोठ गोठियाथो। तुंहर सामान ला हम नहीं पूछत हन। मार टेटे के गोठ। 1 रुपया धरे हों कि तेकर सेती पूछ परे हों गा। नहीं, नहीं, वो जलेबी वाले मन डहन जाओ। ले तबला वाले 5 रुपया लेके जा, पाँच ठा लाबे। आओ ना जी। अरे भगवान, अकोली में कम से कम बोहनी बट्टा होही कहिके लगा परे हों। अरे दू चार झन तो आके लेके जाओ, बेईमान हो। रहा, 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 रहा। हाथ कइसे लगाए? ते हाथ झन लगा। ए, का छुए हस ना का? अब ते हमर नड्डा छियत हस ते। तेरे कहे के बेईमान। हाँ। या 6 रुपया। ओ, ये लइके, तभो 4 रुपया कम करे हे, समझे ना? हाँ, ये 10 रुपया। एक नड्डा बने करे भैया। नहीं भाई, 10 के एक में बताओ सियान मन के। अब वो लइका हे कहिके, थोड़ा बड़े हे कहिके मैं 6 रुपया में दे परे हों, त ते पछलग्गा आवत हे, तइसने बने लागही जी। तुंहर गाँव में आए त कम से कम कमा के नहीं जाबो, त गंवा के जाबो का? ये देख, अउ बेईमान मोला ने झूठ बना दिस। वो ये ला दे हे, चिरहा वाले ला दे हे, चिरहा देख ले। किराना दुकान वाले नहीं ले हे, मड़ई मेला में अइसने धर के जाहू त बने लागही। आओ, 10 रुपया में नड्डा खाओ। हेलो। चीखना, चीखना, पिक्चर। हाँ। इधर धर, अरे ओमे धर ना। अइसे धर, अइसे धर। बेईमान, ये, ये। हाँ, अइसे धर। ए दे। पुरोनी, के झन हो तुमन? ए दे, टेम हो गे साले नौने पाव, नौने पाव बज गे हे, अउ महाराजिन मोर तैयारी नी करे हे। मोला जाना हे मांढर, कत्था पढ़े बर, हैं? अउ मोर पोथी पुरान ला कहाँ रखे हे, कइसे करथे, समझ नी आय। पहिली तो फेर जाए, पहिली पूजा पाठ कर लेथों। अउ फेर जी लो महाराज, गुरु ब्रह्मा, गुरु विष्णु, गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु। बोलो श्री देवी की। अरे यार, वो श्री देवी नइ कहंव भाई, तोहफा पिक्चर वाले श्री देवी नइ कहंव, श्री देवी मने माता। त्वमेव माता च पिता त्वमेव, सखा त्वमेव। बोलो सन्नी देओल की। अरे यार, फेर दिमाग, अरे गदर पिक्चर वाले नइ कहंव दादा, गदर फदर पिक्चर वाले नोहे, सनी देव, सन्नी देव, सनी देव फरक नइ, सनी देव की जय बोलो। चलो ठीक हे, टेम हो गे हे, नौने पौं लग रहा थे। अब महाराजिन मोर तैयारी नइ करे हे। ए, महाराजिन, अब वो महाराजिन। काय हो गे? अरे थोड़ा आहिस्ता आहिस्ता बोलो ना भाई। एती आओ। सुते हों रे कनिक, तेमे तोर आँखी ह गड़त हे। ओहो, अरे सुते तो मोर आँखी नइ गड़ना चाहिए, जठना गड़ना चाहिए। काय हो गे, काबर बोरर बोरर नरियात हस? अरे नरियाव नहीं भाई, बोलत हों। काय? ए, मोर पोथी पुरान कहाँ हे? तें ह पढ़े ल जाथस, हाँ। अउ कहाँ पोथी पुरान ल रखे, त तें ह जानबे त मैं ह जानहूँ? त ला के तोला देथों का हो? त मोला देथस, हाँ। त माढ़े होही पठेरा में। अब पठेरा माढ़े जा, जल्दी ला, जल्दी ला, जल्दी ला। ओहो, ओहो। जांगर ला ना भाई। तोर। ए मनौने बोला कर आ गया, समझस नहीं। ऐसे, ए बात। तोर पोथी पुरान नहीं मिलत हे, हाँ। ए लइका किताब हे। ओ। ऐसे भी तोला बने याद होही वो, रटे रुठाए मिट्टू कस बोलथस। अरे ले, ठीक, ठीक, हो जी, हो जी, हो जी। हाँ, हाँ, कुछ बोलना है? अउ काय कुछ बोलना है? हाँ? कहीं भी तैयार हूँ, तो एक ठन बूता ल घर के करे के नहीं है तोला। अच्छा, अब तो लुगरा कोन धोथे? तोर पोलखा कोन धोथे? तोर छाल कोन धोथे? हैं? साले हम रेटहा मुंह आदमी दिया, एक नहाए बर घेटेर, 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 बोरिंग ले पानी लाथन दू बाल्टी। अउ लाथेच कि एक बाल्टी नहीं नहा सके, तीन बाल्टी पानी नहाथे। त लाबे नहीं, कैसे करबे? हाँ, तुमन तो पतिव्रता नहीं हो सको, हम ही साले पतिव्रता हो गए, पतिव्रता। दू चार ठन काम बूता ल करथे बहिनी, गांव भर में देख ढिंढोरा पीटत हे। एक कनिक में सुते रहे हों, लाइन गोल हो गे, धूक दे वो, एक कनिक हवा धूक दे, धूके हस? हैं? अब वो दिन मैं यहाँ परम किसे धुकत रहे, ऐसे, ऐसे। वो दिन हम आज? आज का, आज मैं नौने पाव हो गे, नौने पाव हो गे। कहाँ जाबे? आ, कथा पढ़े ल वो। गऊ। हाँ। सुन ना। हाँ। आत आत नहीं। हाँ। सुकसी लाबे वो, बड़ मन करत खाए के। सुकसी, सुकसी। अरे धीरज कनो सुन डारही वो। वो दिन लाए रहिस ना। हाँ। कतिक चट ले मिठाए रहिस। हाँ, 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 हाँ। अउ लाबे ना वो। हाँ, हाँ। सुकसी अउ सुन। हाँ, हाँ। बिना कांटा वाले। सुकसी ना? हाँ। बिना कांटा वाले? ता? टेंशन मत पाल। अगर मान ले मैं कांटा वाले ला देव ना सुकसी ला, हाँ। चप्पल पहन के खाबो। तो कहीं लाज शरम लगथे, पंडित के जात हस अउ चप्पल पहन के भात बासी खाबे हो? अच्छा, बिना कांटा वाले चाहिए। बिना कांटा वाले। ठीक है, ठीक है, ठीक है। लाबे ना? हाँ, बिल्कुल। अउ नहीं लाबे, सोच लेबे, हाँ। नहीं लाहूँ तो सोच लो। सुकसी। हाँ। आई जी। हाँ जी। लाबे, हाँ? ओ। सुकसी। ओ। लाबे। Bye. Bye, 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 bye. हम शुद्ध शाकाहारी आदमी, हम न मांस, मछली, मटन, कुछ चीज नहीं खान हम, कुछ नहीं, हम शाकाहारी, कुछ नहीं। झिम झाम देख के सुकसी जमाथन भाई। त सुकसी मछली थोड़ी है जी, हम सुकसी ला मछली समझ के नहीं खान। सुकसी मतलब समझथो, सुक सी, जेमे विटामिन सी हे, जेमे विटामिन सी हे, जेल खाए में सुख मिलथे, ओकर नाम सुकसी हे। हम ओला मछरी समझ के थोड़ी खाथन जी, हम ओला विटामिन सी समझ के खाथन। ओला चलना चाहिए, टेम नौने पाव हो गे हे, अब जाना चाहिए। अरे, बड़ा तकलीफ है यार। वो टूरा घलो कहाँ चल दिस? अरे टूरा रथे तो बने रखथे मोर, कम से कम कहीं कुछ धरन लगथे। टूरा नहीं है, भांटो ले लेथों चल। ए भांटो, भांटो, ए भांटो, तोर बहिनी ल भेज। ले ना, हव का ना। कहा थे? सवा हव कहा थे? चलना चाहिए भाई, अब टाइम हो गया, चलना चाहिए। ले, टाइम हो गया। ये लखोली के मन बड़ा करा है। तीन झन अइस, तीन तिगाड़ा, काम बिगाड़ा। एक झन चिखना बर धर के लेगे, एक झन नड्डा दे के लेगे, अउ एक झन अउ आरी पुरोगी। आय? पति जान ले बोहनी भर होय, तहन कोनो आओ ना जी, आओ। चलो, चलो, चलो भैया, टाइम हो गया। ए महाराज, ए महाराज, अरे रुक तो महाराज, हाँ? अरे रुक, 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 रुक। रुको ना, रुको। का हो गे जी? का हो गे जी? रुको महाराज, पाय लागी। हैं? पाय लागी केहेंव। मैं तोर काय लागी कथों? अरे पाँव परत हों केहेंव महाराज। हैं? पाँव परत हों केहेंव। त मैं का करत हों कथों? गलत संगत में पर गेंव का भगवान? हाँ। महाराज। हाँ। हमन माने दौड़त जावत हों, मैं देख परेंव एकदम पल्ला। दंडवत करत हो, दंडवत? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, दंडवत, दंडवत। हाँ, दंडवत सातवत प्रणाम करत हों, अइसे केहेंव महाराज। हाँ, खुश रहो, हाँ, खुश रहो, आबाद रहो, जिहाँ रहो तिहाँ बर्बाद रहो बेटा। ये खुश रहो त बने, ओकर ओ पार वाले काय महाराज? देख, बात, हाँ। आबाद, हाँ। ओकर बाद, हाँ। तेकर बाद, ओ बर्बाद। कितना बड़े आशीर्वाद हे। ये आशीर्वाद हे ना महाराज। बाबा जी। अउ एक घांव देबे महाराज। महाराज भारी पल्ला भागत रहिथे। हैं? भारी पल्ला भागत हे। अरे मांढर जात हों ना। मांढर जात हस? हाँ, हाँ, हाँ। त कस महाराज? हैं? ते मांढर जात हस, बने करत हस। हाँ, हाँ। त ये काय महाराज? एला ते धर के, ये पहिन के दुनिया जाथे, ते एला कइसे करत हस? अरे साले जल्दी खिया जाथे ना रे। आराम से खियाही, धर रथा। अब काय, जइसे पूजा में बैठथों नी, हाँ। त भसका देथे कि पहिली ले नजर में रखे रथों। वो पोटरी में धर नइ ले करो ला। ए, धरो थोड़ा देर के बाद। बड़ा अड़कड़हा महाराज यार। हैं। महाराज, हैं? तोर पल्ला भगई ल देख के मैं नहीं काउंटर ला धर के अइसे भागेंव नहीं की, अच्छा। अब राशि लाग दिसे। महाराज, हैं? मैं नहीं। हाँ। लखोली के मड़ई में हाँ। दुकान लगाए हों। अकोली में? अकोली का? हाँ, हाँ। अकोली के मड़ई में। हाँ। अब लगाबे करेंव। हाँ। वो तीन झन आइस। हाँ। ग्राहक। हाँ। तो मोर लिए तीन तिगाड़ा काम बिगाड़ा हो गे। हाँ, हाँ। वो मन कोन जनी का फूक जार करके पइसा ल दिस ते चौथइया आबे नइ करिस। अइसे? अब भारी टेंशन में मैं अभी बइठे हों। नहीं, नहीं, नहीं। काउंटर में। हाँ, अइसे, अइसे। त मैं कहत रहे हों, हाँ, हाँ। मोर दुकान में आपके चरण ला रख देतेव महाराज। ये चरण ला? हाओ। एती आ यार। का होगे? मोर चरण के बात मत कर। काबर महाराज? मैं गे रहेंव तरिया। हाँ। वो साले खूंद पारेंव यार। काला महाराज, गोबर ला? नहीं। हाँ। आदमी गोबर ला। अच्छा, चरण ला कइसे रखों? अरे साले कइसे कुसकुंडा, कुसकुंडा महकत हे महाराज के गोड़ हा कहत हों। एकरे सेती चप्पल नइ धरे हों रे। ए दादा। हाँ। ए महाराज, हैं? एक काम कर ना। हाँ। वो मोजा ल निकाल। नहीं यार। मोजा म लटके होही ना। ले, साले लट्टा। कोई बात नहीं। हैं। महाराज के हाँ। मंत्र हाँ। अउ महाराज के चरण सब पबरित हे कथे। हैं, हैं। है नहीं? हाँ। तो एक काम करते महाराज, हाँ। आपके चरण ला हमर काउंटर दुकान में रख देते, त कम से कम चार चांद लग जतिस। मोर हे आतिस, हलवाई ना। हाँ। अउ देखतिस त पैसा, पैसा मजा आ जाही। त ये मोर चरण ला रखो। हाँ महाराज, चलो। वो खूंदे वाले चरण। चलो, चलो, और चल। घेरी बेरी झन बोलना महाराज। चल, चल, कोई चलो, चला, चला, चला। सुन बेटा। ओए। टेम हो गे नौने पाव। हाँ। मोला जल्दी जाना हे मांढर। हाँ। जल्दी जाना हे। मांढर। हाँ, हाँ। चरण भर ला तो रखना हे महाराज, है नहीं? चल, चल, चलो, चरण चल महाराज। रखो रे, चरण ला रखो रे। ए रे महाराज, हैं। ए बैठो। हाँ। अउ आप विराजमान करो। अच्छा। हाँ। जय भगवान। भाई, एला एती रखना महाराज। हाँ? एला एती रख। जय चरण पादुका। जय चरण पादुका। महाराज, हैं? ये दे। हैं? मैं बने हैं? मोर बाई हा नड्डा, हैं? अउ जलेबी, हैं? पापड़, हैं? मिक्सचर, काड़ी मिठाई। काड़ी मिठाई। हैं। सब एक एक कन, एक एक कन बना के भेजे हंव। अच्छा, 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 अच्छा। तो कहा, इहाँ के ग्राहक मन हो, वो पड़ोसी कर जाथे। हाँ। मोर कर नइ आय। ऐसे। हाँ। त मैं कहत रहे हंव, हैं। ए दे, ए दे। ए दे। हाथ लगा डरे महाराज। हाँ, हाँ। अब पबरित हो गे। हाँ। हाँ, पब्लिक देखबे कैसे अभी भका भक। ऐसे पब्लिक पेलथे। हाँ। काय? महाराज, हाँ। मैं कहत रहे हूँ, हाँ, हाँ। अब बैठी गे हो। हाँ, हाँ, हाँ। तब अब आगे भाई देख, चरण तो रख डरे। हाँ, हाँ, हाँ। महाराज, बिना मंत्र पढ़े तो कुछ होय नहीं। होय नहीं। त आप मन अपन मुखारबिंद से हाँ। कहीं कुछ सुना देते हो, बढ़िया मजा आतिस महाराज। त कहीं कुछ? हाँ। का सुनाऊं? अरे कहीं कुछ सुना देन महाराज। ओइसे? हाँ। अच्छा, त सुनबेच री? हाँ महाराज, सुना देते। ले चल भाई, तो सुननाच हे। हाँ, हाँ। कहीं कुछ? कहीं कुछ। चल सुन बेटा। गाना सुना। अरे कहीं कुछ सुना महाराज। हाँ, मोर गाना सुने हस री? हाँ। दूरदर्शन में री? कतेल महाराज? वाह, मोर गाना नहीं सुने री? मैं तो नहीं सुनों। अरे बाप रे, मोर गाना दूरदर्शन में चलथे री। गौ का गाना हे महाराज? नहीं सुने हस रे? हाँ, हाँ। मिले सुर में तुम्हारा हमारा, मिले सुर में तुम्हारा हमारा, तो अरकरहा सुर बने हमारा। हे महाराज, अच्छा मजाक कर लेथस ते ह। हम तो ओसने सुने नहीं हन ना महाराज। नहीं सुने तू? हाँ, छोड़ ना ये सब। अच्छा, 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 हाँ। अच्छा, अच्छा, हाँ। कहीं कुछ सुनाओ कर छोड़। कहीं कुछ? हाँ, मजेदार वाले बात। सुन बेटा। हाँ। सुने नहीं? सुनाओ मोर दादा। नहीं, केहेंव तेला सुने नहीं? हाँ, सुने हों। केहेंव तेला? हाँ। अच्छा। एक गांव बात हे बेटा। हाँ। जाने? हाँ। एक गांव बात रे। अच्छा। कहीं? हाँ। तहां कुछु रे। हाँ। तहां रे। हाँ। वहां कहीं? हाँ। तहां कुछु रे। हाँ, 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 कहीं। ओकर बाद रे। हाँ। कहीं? हाँ। तहां कुछु रे। तेकर बाद रे, हाँ। वहां कहीं तहन कुछु, कहीं तहन कुछु, कहीं तहन कुछु, कहीं तहन कुछु रे। कहीं तहन कुछु, कहीं। हैं? अरे महाराज, हाँ। मोर दिमाग खराब कर डरे ते। हाँ। मोर के एक मतलब हे, कहीं कुछु मतलब गप सप कथे, गप सप। त गप सप। तीत कहीं कुछु के का रे? गप सप। महाराज कहीं कुछु, कहीं कुछु। अच्छा, अच्छा। गप सप। गप सप सुन। हाँ, मजा आ जाए। बैठ बेटा। हाँ, ऐसे टाइप के महाराज। ए दे। बहुत पहले की बात है। बड़ जान में समझे महाराज, हाँ। बहुत पहले की बात है बेटा। हाँ। ओकर बाद के बात है बेटा। अच्छा। समझे री? हाँ। वहाँ गप। हाँ। तहन सप रे। तहन री। हाँ। वहाँ गप, तहन सप रे। तहन गप, तहन सप, तहन गप, तहन सप, तहन गप। हो गे ना महाराज। कहीं कुछु कहे, कहीं कुछु कहे। गप सप कहा था। आही गप सप ये तो का रे, गप का गप सप, गप सप, गप सप। महाराज, मैं वैसा बात। हाँ, अइसन बात नो हे, हैं? अइसन बात नो हे। बड़ा परेशानी हे भाई। गप सप के, गप सप, कहीं कुछु के, कहीं कुछु। हाँ, हाँ, का हो गे? ये महाराज। हाँ? भारी मिस कॉल देवत हे महाराज। का रे? हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। साले का? महाराज। हाँ, अरे, अरे, अरे। बैठो, बैठो फिर। मैं ना, का हो गे रे? मोर एक कन दुकान ला देख के, महाराज, हाँ? भारी, भारी मिस कॉल हे। का हो गे रे? एक कन मोर दुकान, हाँ। मोर दुकान ला देखो, मैं तत्काल आवत हूँ। अरे रे रे। अरे, देख ना, छर्री दर्री जी दुकान में सब आ जाही। हाँ, महाराज। लस पादी परर पिरीर में। इतना क्यों आ खाना जी? अउ दुकान में बैठ गए थे। आ दे, पंडाल में बैठार दे सक चंडाल। अब एकर भाव कीमत ला कोनो नहीं बताए, कैसे कैसे बेचबे कहिके। हाँ, हमला का करना है, बेचे से काम है। आदमी झूमना चाहिए, या माछी झूमत हे। आओ, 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 1 रुपया, आओ, 1 रुपया, आओ, आओ, आओ। क्या बना रहा हो? लीलो, माई पीला लीलो। ये गा। कोन हरस ते हा? मतलब? ते कोन हरस? मैं? हाँ। मैं हरों। त हमर दुकान में कइसे करत हस? ये तुम्हार दुकान हे? हाँ, हमर दुकान हे। फिलहाल मोर दुकान हे। नहीं तो हमर दुकान हे, मोर हस्बैंड कहाँ हे? मैं हा हरों महाराज। अइते महाराज हे? हाँ। त मैं तोर पाँव परत महाराज। हाँ, मैं का करत हूँ? पाँव परत हों केहेंव महाराज, आशीर्वाद दे। हाँ, कइसे टाइप के आशीर्वाद देंव तेला? खुश रहो कन्या, खाओ जीरा धनिया, खुश रहो, खुश रहो। मोर हस्बैंड कहाँ हे? हस्बैंड? हाँ, मोर हस्बैंड। वो तोर हस्बैंड हे? हाँ, मोर हस्बैंड हे। हंसथे ते तो ठीक हे। हाँ। लेकिन साले चाल चाल से बैंड हे। ए महाराज। ये तोर हस्बैंड हे? सोच समझ के बात कर। कोन हे? मोर हस्बैंड के बारे में ते हा। वो हस्बैंड? हाँ। वो हरे हस्बैंड। वो हरे? हाँ, वो हरे। मोटू मोटू कन हवे। हाँ। गोरा नारा। हाँ। मेछा वाले। हाँ। ठुपुकले। हाँ। वो हरे। ओ हलवाई? हाँ, वो हलवाई हरे। अरे बाप रे, तोर आदमी हो? हाँ, मोर हलवाई हे गा। अरे बाप रे, दाई किरिया माँ कसम। का होगे गा? तोर आदमी? हाँ, मोर पति देव हे, पति देव। ओहो, वो तोर पति देव नो हे। त का हरे? वो गति देव हे, गति देव, गति देव। महाराज, हैं? जइसने बात हे तइसने मत बोले कर मोर आदमी के बारे में। मोर बत्ती झन लगा कन्या। मैं कार बत्ती लगाऊं, तिही बोलत हस, जइसने बात हे तइसने, शरम नहीं लगे तोला? हैं? अरे शरम तो तोर ओला नहीं हे। का होगे तेकर बा? दूसरा बाई समझाथे तेला। तो आय बाय मत गोठियाय कर, मोर आदमी सत्य बात बोलत मैं, सत्य बात। का सत्य बात हरे? मोर बत्ती झन लगाबे। मैं कार बत्ती लगाऊं? बत्ती झन लगाबे कन्या। नहीं लगाऊं गा। ऐसे? हाँ। प्रेम से बोल। नहीं लगाऊं। हाँ, देख। हाँ। मैं एकर बइठे रहे हूँ। हाँ। एती ले अइस एक झन माई लोगन। ई रहन ले? हाँ। तहन का होइस? मस्त लिपस्टिक लगाए। हाँ। पाउडर स्नो। हाँ। झुमका। हाँ। चमका टिकली। हाँ। कनिहा ल बेनी। हाँ। अउ अब जब रेंगे ना, हाँ। ऐसे, हाँ। त छुम, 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 छुम करे। हाँ। ऐसने रेंगे? हाँ। अच्छा। इहिच कर अइस वो। हाँ। तहन तुम्हार घर के हलवाई ला। हाँ। तोर हस्बैंड बैंड ला। मोर हस्बैंड ला? हाँ। हाँ। तीन घाव ले। का करिस? हाँ। ए का महाराज? तीन घाव। का तीन घाव? सीटी मारिस तीन घाव। तहन मैं जान डरे हंव। हाँ। मोर हलवाई नी देखिस होही। हाँ, नी देखिस। हलवाई हा वो माई लोगन ला देखत रहय। हाँ। अउ माई लोगन हलवाई ला देखत रहय। सही में। हलवाई माई लोगन ला देखे। हाँ। माई लोगन हलवाई ला देखे। अउ मैं दूनों झन ला देखों। काबर महाराज? तीन घाव के बाद एक साइकिल स्टोर ला देखे हस? हाँ, हाँ, देखे हंव। साइकिल स्टोर ले साइकिल ला डरिस। कोन हा? तोर हलवाई हा, कोन? साइकिल काबर लेही गा वो हा? अब वो साइकिल में साले कैरियर नहीं हे। आगू डहा बइठार के मांझा डहा जात हे। अइसने मत कहा ना महाराज। त कइसे कहूँ? वो टूरी ल बइठारे हे? हाँ, वो देख, बहुत जी। ते झूठ तो नहीं बोलत होबे? मोर पोथी कसम कहाँ हे? ए ला खा दे, ऐसे पूछा, हाँ, पोथी कसम हे दे। सही मुंह डहन जाथे? हाँ, वहाँ ती, वहाँ ती। मोला त नहीं दिखत महाराज। तोला कहाँ दिखही करम छंडी? अउ मोला दिखथे। काबर जानथस? हाँ? मैं दिव्य दृष्टि वाला हूँ। सही जाथे वो डहन? वहाँ ती। आगू में बइठारे। टूरी ला। हाँ। देखत हस महाराज? हाँ। चल ना जी, एक कनक बाजार जाबो कहिके कथों। हाँ। तो साइकिल में बइठार के नहीं लेगे। हाँ। टूरी ला आगू में बइठार के लेगे। नहीं जानो भाई। वो दू, दू, दू। ऐसे जान का ना महाराज, मैं रो दूँ पे जोर जोर से। वो हाईवे रोड ला नहाक के वहाँ पे। ए महाराज। हैं? ते कन बइठ तो एक कनक। हैं? ते कन बइठे ना, मैं जात ओकर 12 बजा के आहूँ। ऐसे? हाँ। 12 बार बजाना। हाँ, 12 बजा के आहूँ। आ जा तो वही रही, वही रही, मैं ही रही, मैं ही रहूँ। नीत में रहूँ। देख रही बच करबे। हाँ, 12 बजाना, 13 14 नहीं बजाना। हाँ, एकर बइठे रहते हैं। ले। अबे बासी हरे महाराज। हाँ। भूख लगी, खा लेना। हाँ। बड़ा परेशानी में फंसा देन भाई। आओ, आओ, आओ। बड़ा आनंद आथे निपटे के बाद के बाते कुछ निराला रथे। रामपति रामा कर धन लेहू, कहीं कुछ कहूँ त बदनाम झन करहू। ए महाराज, हैं? बड़ा आनंद आगे। अइसे? आगे महाराज। हाँ, हाँ, हाँ। निपटे के बाद के आनंद कुछ अलग। अच्छा, निपट गे। बस महाराज। हाँ, हाँ। ये साले बाहिर होत हे ते कामे माढ़ही महाराज। हैं? बाहिर होत हे ते कामे माढ़ही कथों मैं। बाहिर होत हे, बार बार लेटरिन होत हे। हाँ, हाँ। बार बार बाहिर होत हे। बाहिर। त कइसे होगे? कामे माढ़ही कथों कइसे? अरे यार, निर्बुद्धि आदमी। हाँ। बाहिर होत हे तेले भुइयां माढ़ही। अरे ऐसे दादा। पागल आदमी। महाराज। हाँ। वइसन नहीं कहत हूँ। कइसे? हाँ, बोल ना जी, बोल ना जी, घबराता क्यों है? बोल। अरे, हाँ। का दवाई माढ़ही अइसे कहा महाराज? मने कइसे माढ़ही अइसे? हाँ, हाँ, हाँ। कइसे माढ़ही? हाँ। सुन। हाँ। देख, मान ले, अइसे वाले होत, मान ले, पतला वाले। हाँ। वो पतला वाले होत, बारीक वाले ना, ते अइसे छर्री दर्री माढ़ही। अउ थोड़ा टाइट टाइप के होत ना, वो थोड़ा चुक ले माढ़ही। महाराज, तोर पाँव परत हँव, मैं वइसन नहीं कहत हँव महाराज। त कइसे कहत हस? मोर बाप, का दवाई माढ़ही? अइसे पूछ ना रे बेवकूफ, वो तोर, ये तो जलेबी के चाशनी माढ़ जही तोर घर के दवाई में रे। गौ महाराज। त? या, हाँ। एकरे सेती महाराज मन ला, हाँ, सर्वप्रथम मानथे महाराज। हाँ जी, जी। जलेबी के रसा माढ़ जाही। माढ़ जाही। त जलेबी कइसे करहूँ जब रसा ला? अरे भाई, तोर चाशनी बाँचे रथे नी, हाँ। ते रमन देबे, हाँ। अउ पी लेबे, एक हफ्ता ल फुर्सत होबे नहीं करे साले ला। महाराज, हैं? रोज के रोज चाहिए। अइसे ठीक है, माढ़ जाही। ओहो। हाँ, हाँ, हाँ। महाराज, हैं? मोर हाथ भारी खजवात हे आज। कइसे जी? यहू खजवावत हे। का जी? हाथ ह। काबर जी? पइसा मिलही ना। पइसा? अच्छा, पइसा मिलही? हाँ। यहू हाथ खजवात हे। यहू खजवात हे। मिलही, यहू हाथ खजवात हे। दोनों हाथ खजवात हे महाराज। जाबे दवाई कर, खजरी हो गे। पइसा मिलही। अरे, वइसन बात नहीं कहत हँव ना महाराज। हाँ। ये धंधा पानी अच्छा बिक्री करे हे। वाह, भयंकर चले हे रे। है नहीं? हाँ। हाँ, देख ना, वो कम कम बाँचे, मतलब पूरा बहुत ज्यादा बाँचे। देवत देवत लत पड़ गे। वो आय, हाँ। तेन महाराज। अच्छा। वो आय, तेन महाराज। वो काय, तेन महाराज, तेन महाराज, तेन महाराज। देवत देवत लस पड़ गे साले। ओ, ओ। है नहीं महाराज? ओ, ओ। पइसा दे न महाराज। हैं? पइसा दे ना। त बोहनी कहाँ हो रे? अउ गरहा गोठियाथस महाराज, अतिक अकन सामान ला बेच डरेस, अभी लस पर गेंव देत देत के। हाँ। अब अभी बोहनी नहीं होय कथस। त बोहनी कहाँ होय त रे? इतना देंव, इतना बेचेंव, बोहनी कहाँ होय? कइसे महाराज? बोहनी कहाँ होय रे? त सामान कहाँ गे मोर? त उधारी दूँ त कोई बोहनी होही? अरे महाराज, मैं कहत हँव महाराज के चरण पर मन बिका बेच डरेंव कहत हँव मैं। अरे लिखे हँव भाई, नाम ल लिखे हँव, उप सरपंच आ रहिस हे, पंच मन, वो वार्ड वाले मन आ रहिन हे, दे भाई हलवाई वार चिन्हार लिख दे, किसे लिख दे हो। अउ कागज महाराज? गरवा चर दिस। अउ गरहा महाराज? हाँ। कहूँ आय बाय गोठियाथव। हाँ। गरवा चरही कहीं तुम। अरे वो कापी म नाम लिखे रहे तेला जी। छत्तीसगढ़ी गीत संगीत सुनने के लिए फुलवारी सीजी यूट्यूब चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब करें।